नमस्कार प्रणाम। हम राघवेंद्र स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। लोक आस्था का महापर्व छठ आज शुक्रवार के नहाय खाए के साथ शुरू हो चुकल बाटे। पूर्वांचल और खास तौर पर बिहार में छठ पूजा के पर्व के धूमधाम से मनावल जाला। ए पर्व पर छठी मैया का पूजा के साथ भगवान भास्कर को उपासना कइल जाला। महिला बच्चन के स्वास्थ्य सफलता और दीर्घायु खातिर 36 घंटा तक उपवास करेली। पूर्वांचल के अलग अलग जगहन पे छठ पर्व के धूमधाम से तैयारी शुरू हो चुकल बाटे। प्रकृति के छठे अंश होखले के कारण ए देवी का नाम षष्ठी रखल गईल। पुराणन के अनुसार षष्ठी देवी बालकन का रक्षा और आयु प्रदान करेली। स्कंद पुराण में इनके ही देवी का त्यायनी कहल गईल बाटे। छठ पूजा का शुरुआत नहाय खाए से होला। अगला दिन खरना होला और तीसरा दिन छठ पर्व का प्रसाद बनावल जाला। छठ पर डूबत हुए सूर्य के अर्घ दिहल जाला। आखिरी दिन उगत हुए सूर्य का पूजा कइल जाला। पहला दिन नहाय खाए का तिथि का बात कइल जाओ तो छठ पूजा का शुरुआत नहाय खाए के साथ आज से हो चुकल बा। ए दिन सूर्योदय 6:45 पर और सूर्यास्त शाम के 5:27 पर हुई। व्रती महिला नदी में स्नान कैले के बाद नया वस्त्र धारण करके भोजन करी लोग। ए दिन व्रती के भोजन ग्रहण कैले के बाद ही घर के बाकी सदस्य भोजन ग्रहण करी लोग। दूसरा दिन खरना छठ पूजा का दूसरा दिन होला। ए दिन सूर्योदय सुबह 6:46 पर और सूर्यास्त शाम के 5:26 पर हुई। खरना के दिन व्रती एक समय मीठा भोजन करेला लोग। ए दिन गुड़ से बनल चावल का खीर खायल जाला। छठ पूजा का तीसरा दिन शाम के घाट पर जाके डूबत हुए सूर्य के अर्घ दिहल जाला और व्रती महिला सूर्य निकलने से पहले रात के मिश्री डाल के पानी भी पियले रहेला लोग। शाम के समय सूर्यदेव के अर्घ दिहल जाला। भगवान सूर्यदेव के उपासना खातिर ये दिन तरह तरह के पकवान यानी कि ठेकुआ और मौसमी फल आदि अर्पित कइल जाला। डूबा सूर्य के अर्घ देहले के समय 19 नवंबर शाम के 5:27 के बाटे। वहीं चौथा दिन छठ पूजा के चौथा दिन यानी कि 20 नवंबर के उगत सूर्य के अर्घ दिहल जाई। सूर्यदेव के अर्घ दे समय संतान और परिवार के सुख शांति बनाए रखले का कामना कइल जाला। सूर्यदेव के अर्घ देले के बाद प्रसाद ग्रहण कइल जाला और व्रत का समापन होला। उगत सूर्य के अर्घ देले का समय सूर्योदय सुबह 6:47 पर बाटे। एकरे बाद ही 36 घंटा का व्रत समाप्त हुई। फिलहाल ये जानकारी में इतना ही। देश दुनिया से जुड़ल तमाम खबर देखे खातिर आप सब जुड़ल इन खबर भोजपुरी के साथ। धन्यवाद।